सोमवीर। हाँ बुआ। तू किते घूमण कोनी गया से, है ना? क्यों गए? मैं न्यू सोचूं था टिकट करवा दूं, आ जाइयो थोड़े दिन। हाँ, ये बात आ जाना ना टेंशन। वो अरे। छुट्टी मिल जा, वही बहुत सै एक दिन की। मेरा है, ब्याह पाछा है, थोड़ा बहुत आणा चाहिए ना। बहू के सोचेगी, न्यू सोचेगी, अक आच्छी नंगड़ा कै ब्याह दी मैं तो, ना किते घुमाण ले गए, ना फिराण। बेचारी आई है, उदन की घर घर में ही लाग रही है। और वो भी सुन, मेरा गोवा का टूर आ रहा है, मैं तो के करूंगी उड़ै जाके, तू चल्या जा, कंपनी की तरफ तै है। क्या की तैयारी बुआ? आहा, ले, एक कंप्यूटर और आ गया। ले था तू। बुआ, इसने भेज दे। मैं भेजूं फोन। यो सै एकला भेजण जोगा? ये एकला क्या ना है, कोई चल जाई सकती है। खुद चली तो जागी। तम एक काम करो, एक की टिकट सै, एक की और बनवा दूंगी, दोनों ही घूम आओ। ये गोवा का टूर है। बुआ, तन्ने बेरा है, घणी टेंशन है मन्ने। टेंशन की होती भाई, चाल दोनों भाई चलांगे, भाभी भी चाल पड़ेगी। अरे यार। देख, सारी उम्र टेंशन में चलती रहे। मैं बैठी हूँ ना, जब तक मैं जीऊँ हूँ, इतने काचे काट लियो। मेरे मरे पाछे फिर सारी जिम्मेदारी आणी आणी। वो थोड़ी आओगी। अरे ठीक है, तू इतना तो निकाल, फिर ये कितना का? मैं कमाण लाग रही, मैं बैठी। हाँ, ये बात तो मैं मान गई। फिर वो तो सै कोनी भाई, मेरा ब्याह करवा के किते और जाणा है, उसका नाम करवाणा है, जितना भी सब कुछ है मेरा, थारा ही है वो। बाकी बुआ, एक बात तो है। मेरे नजरा में फूफा है। ओए। अरे, इसे मारूंगी, फूफा सै। बुआ ने। देख ले, इसके काम देख ले। तो बुक करवा दे। लग गया होगा। आए बुआ, करवा दे बुक टिकट। अच्छा, बुआ, ठीक है। मन्ने तन्ने सुनी। ओ तन्ने फूफा का कहा है, बुक करवा दे, मैं फूफा बुक करवाना। जाने दे, ठीक है। देख ले। चल ठीक सै, करवा दूंगी। तू भी हांड्या थोड़ा। तेरी बहू ने पूछ लिए, उसकी कोनी जी करना घर जाना बाहर है। अरे वा तो तैयार हो लेगी, पर तू तो। इसने रहने दे बुआ, मन्ने खुशी की बात है। हम दो जाएंगे। अच्छा। बुआ कै आगे शर्म भी कोनी आंदी। मैं तो यही कहा। बाकी हो रही दुआ हो है। जो संभाल लिया। बालक नहीं बे, बेरा कोनी साजी तैयार हो। चल कोई बात नहीं, थारे दोनों भाई की करवा दी हूँ। और मैं शर्त है ना, मैं अपना आप बात कर लूंगी, वो काम मेरा है। चल, मैं कहे तो बुआ आ जाओ इधर। ठीक है। और वो कड़ै है? कौन? निशा कित है? निशा और होगी। निशा! मन्ने चा पीणी है, आज मेरा सिर दुखा जमा। अरे बात। चल कोई ना, मैं बना के आऊंगा। घणा खर्चा करवा दिया तन्ने। बस यहीं रोक देना रसोई का सामान, बस यहीं रोक दो। ये के लिए रसोई का सामान था, ये लेके आई हेमंत, तो ये तेरे वो सामान देखो। और काम का सामान नहीं किधर, बस बहसबाजी करनी। आजा। सोमवीर। हाँ। ये शनिवार एतवार की छुट्टी मिले ही ना, एक होते हैं, नून ते नून बैठते हैं बेटा। हाँ, शाम में बैठे। अच्छा। तो वो इतना करता है कि हम कुछ ना बताऊं, किस लगा के। रखा, कैसा हुआ, तो लगती है तो। वा बात तो ठीक है, गैल गैल ना जवार हो दे। अरे गर्मी का टाइम आ रहा है, मैंने बेरा ना या खोला दो घूंट दूध की दे, यो भी टाल कर देंगी। हाँ, सारा काम कर लिया, तू टेंशन ना ले। मैं जवारा खाती थी, मैं आया वो रहा, तो ठीक है, ले जाऊंगा। ठीक है। वो ऑफिस जा रहा है, बोलिए। क्या, बस। ना जाएगा, वो भी बैठा है कि तैनू बता के यार दोस्त को सब बीमार हो रही हो कि माँ, मतलब नहीं, हॉस्पिटल में लेके जावांगे। हाँ, उनको भी ना होगा, तो बात बस। के करां भाई, बुढ़ापे में यारी बीमारी से लगी रहे, तू क्या करे, माणस माणस के काम में रहे। इतना बोला है, कल परसों। के कर? ना, नहीं, इसमें कितना ठाया को ना, काम नहीं कौन ठाया। या छोरी क्या, बेटा ठीक लग रहा है, तीनों का। ओ, बालक से, अच्छा से, हम तो ठीक है जी लगे। हाँ, उनके वही तो जी लगाना पड़ेगा, 4 महीने, 5 महीने हो गए जा रहे। कौन सा करना रे? एक बात बता दे, किसी का तो पेट में ठाकर दूसरी जगह लगावे, वो मैं भी जी पकड़ के ना टाइम लग गए से, ना धान लगावे है जब ना देखता। वो तो है ही मारने। अब सारी उम्र आड़े ही रहना है, बीच में हांडा फिरा ल्याओगे, कदी बहू ने के बात होगी? हाँ भाई, हम तो भाई ना लिया और कोई भी ना करते हैं। बाकी यार, कोई और की बात नहीं। अरे, इतना करके मैं काम में ना रह रही, हमारा टाइम था, सारा दिन तक काम करते। वही बात है, रात में फिर बिजली थी ना कुछ और, रात में फिर माछर खामते। अच्छा, वो तेरी दवाइयाँ पी के दे दे, दवाई का। भाई, दवाइयाँ की तो मन्ने तेरी बुआ तै कह दी थी, बुआ तेरी ले आओगी। चल, काल भी कोनी मिली बुआ, कौन सा बुआ? कड़े जावे थी, भाई, बच्चे बेचारी बार सवेर तो आवे है, सुन के थारे उठण तै पहले फिर जा ले है। के करे, वो कहता फिर न्यू है, थोड़ा लोभ कर ले है, थोड़ी ड्यूटी फालतू हो जाएगी, कि पैसे फालतू मिल जाएंगे। हजार बार न्यू कह ली, मैं कहा, तेरे कौन से बालक लाग रहे हैं? पर बच्चा है कोन्या। न्यू कहेगी, क्यों ये मेरे कोन्या के? वो तो ठीक है ना, इतना बुआ ने मारा करके आ गया, तो अपने आप तुम्हारा काम करिए। या तो बेटा सोमबीर तू ठीक कहवै सै, जो जिम्मेवारी तेरी बुआ ने ठाई सै ना, कुणबे में किसे ने नहीं ठाई, तेरे मामा अर भी पाछे नट गए थे। ठीक है, बाकी बुआ को बेटा, कर्ज नहीं है, फर्ज सही हो, जो उसने करया है ना, उसने सारा सिर किम लगा ले, पूरा जीवन गाड़ा है थारे ऊपर। और देखे बुआ ने कह दिए, कहूँ तो मैं भी सूं, पर थारी कही न्यारी लगेगी, कोई सी ना तो शामी बोल जाएगी। और देखे मेरे तो पहले उसकी सेवा सै। ना माँ, मन तो कह रहा था, बुआ कुछ भी कहो, कुछ भी डांट मारो, तो हमने एक शब्द नहीं करना। देखे, मन्ने तो बना के दी सै, और उसने तो कमा के ल्या के दी सै। या तो सही बात। पर छोड़, वो तो ठीक है, मैं एक बार इनको जाके हम अभी ना। ठीक है। हाँ, बेरा पड़ जाऊँ, वो कई दिन हो गए, दोनों को मिला या कोनी थी, बीमार हो गई, तो थोड़ा बैठ जाया करते हुए। अरे, न्यू कहा करें, माणस के माणस में दुख सुख में काम आवे सै। बात मांगो तो फिर वो कौन सा दे पाऊंगी? कोई बात ना, जब घरां तो जाया एक बार, अगर जरूरत पड़े तो अस्पताल में भी चले जाइए। कोई ना, वो तो फोन कर दूंगा। ठीक है। ठीक है भाई। अब बहू ने कह दे, रोटी बना रखी हो तो घाल देंगी मेरी। ठीक है माँ। अरे सुना के, रोटी फुली के? हाँ, बस ला रोटियां भाई, रोटी दे पाओ। के बनाओगे तो? तुम बताओ, के खाओगे? किमे बना ले, मैं तो वही खा लूँ तेरे हाथ का तो। तो तुम जो बता दोगे, मैं वो बना दूंगी। अच्छा। बिल्कुल। तो आलू होंगे, आलू बना ले। परांठे फुले ना तो। आज के? हाँ। बना दूंगी। ये बोलते क्यों तो? ठीक सै, और माँ खातर रोटी पो दी। हाँ, माँ को। वो फिर उनके, वो मेरा वो हो गया वो। ठीक। सीमा को नहीं हो, मैंने सारा कुछ गिरा था, लेकिन तुम हाँ। तुम अपनी बता दिया करो, तुमने के खाना होता है। मन्ने के खाना, जो कुछ देख मैं तो वो खाना, तो बीच ना लागे, ठीक है। अच्छा जी। अरे मजाक करूँ। डर किस बात का? और हाँ, हाँ, मैं कब से थारी थाने में रिपोर्ट कटवा दी। मैं थाने की बात कोनी, न्यू है, तेरा तो सारियां कदे बेला, कदे फूकनी, कदे चिमटा। रवे एक बार मारने की देर से, मेरे तो सिर फट गया से। अच्छा, बेटा, बात बताऊँ मैं। हाँ। मैं रसोई में हो रहूँ, तो मेरे हाथ में क्या होगा? तो जिद्दत को तेरे हाथ में कदे चिमटा, कदे फूकनी, कदे बेलने। जिस काम में बिजी रहूँ, वो अगर उस काम में सामान नहीं पाऊंगी हाथ में, तो के पाऊंगी? ये चीज बता दो कितने है, मैं दवाई कहूँ। चलो, अच्छा, बुआ किमे कह थी काल? ना। ना कहना थी, थम किमे कहती हो। कुछ बात हुई हो? तो मैं 2-3 दिन हो गए मिले कोनी बुआ तै। ना, इसी तो कोई बात ना हुई पीछे ते। अब जो तुमने बताऊं और कुछ अलग हो। ना, फिर ये पूछो था, बुआ ने 2-3 दिन ना देखेंगे, तो फिर बात करने लग जा, कित से, कितना है, तो उस तरह पूछो। अच्छा, न्यू के, अनो तो बुआ पूछे थी, एक सोम दिखे कोनी, 2-3 दिन हो लिए। फिर मैंने कह दी, मका बुआ बाहर की ड्यूटी लग रही है। अच्छा, मैं पूछो था। चलो, ठीक है। अच्छा, खुशी किमे कह थी के, उनके घर क्या तो फोन आया था मेरे घर। किस बात की? बोले, खुशी का जी लग रहा, भेज दो जी, 5 महीने हो गए, ये कर वो है। ये तो ब्याह होया है इनका, ये भी इतनी जल्दी है। कब हो गया? अरे भाई बात है, छोरी जब नई नई घर में जाया करे ना दूसरे में, तो जी ना लग्या करे। ये हमारे आगे कहती कोनी। फिर वही बात है, माँ बाप ने सोच तो उन्हें भी हो। चलो देख लिए, जगह नहीं हो ना अगर आ तो बुआ तै बात करके, माँ तै बात करके कह दी। हाँ, मैं पूछ लूंगी यार, फिर बुआ तै माँ तै भी बात कर लूंगी। क्योंकि उनके फैसले के बिना तो मैं किमे कर नहीं सकती। तो आज भी जा रही बुआ, एतवार नै भी कोनी घरां रह? आज का ना बेरा, कड़ै जा रही है। चल ठीक सै, तू रोटी बणा ले और मेरे खातर पाणी बो दे। ठीक। माँ खातर रोटी बो दे। सब्जी के बणाओ, चिकन बणा लिया। महाराज, आलू के पराठे खाओगी? अचार चालेगा उसकी गेला? अरे अचार का तन्नै बेरा है यार, मेरे को गोमड़ी लिकड़ जांदी मुंह पै अचार खांदे। तो दही खा लियो फिर। हाँ, दही बच गई है। और आलू के पराठे गेला यो कड़ी तो किसने सिखा दिया था सब्जी खाणी? अरे सब्जी कोनी कहंदा महारानी, तो? चटणी बोलूं, चटणी। बना दूंगी तो। देसी चटणी। अरे ठीक है, लखन मैं छोड़ दूंगी। हाँ, ऊपर कुछ बोलण लग रही है। चलो, यो पेड़ तो सही होगा। इस पेड़ को छोड़ो, यो किस तरह टूट गया? ओहो, इसे पेड़ की डाली टूट गई है। इसमें तो इतना भी मस्त है। इसके इतने फूल क्यां तै ना लगे? कुछ नहीं पड़ेगी उसके, इसके इतने फूल क्यां तै ना लगे? अब के मैं ना फूल देखूं थी मैं। हमारी आई थी। ठीक है, दे ही दिया वो अभी। अल्लाह, मैं उरे नै आ जाऊं, बोलो। मैं नहीं कहूंगा। हाँ। कपड़े कापड़े प्रेस कर दिए और बैग में डाल दिए। क्यों? कित जाओ? मैं 5-7 दिन खातर बाहर जाणा। यार, नू ना करो, मेरा जी कोनी लागै थारे बिना। जी तो लगाणा पड़ेगा यार। ना यार, तुम आस पास में देख लो, इस नौकरी नै छोड़ दो। यार, आस पास में नौकरी मिल जा, इतना आसान थोड़ी है। इसे खातर कितनी मेहनत करी थी मैंने। थोड़ी मेहनत और कर लो, मिल जाएगी नौकरी। यार, मेरा जी कोनी लागै थारे बिना, तुम क्यों ना समझते? थारे बिना यो घर मन्नै खाण नै आवै है। यार सुन, मेरी मजबूरी, जी मैं राजी हूँ तन्नै छोड़ के जाणा। दीदी, आ जाओ। मैं तो खामखा खफा माटी बन गई। ना, ना, बोलो, आप कुछ काम था के? हाँ, काम था। मैं इस तै कहूँ थी, वो कल मेरे गेल चालणा एक बार। दीदी, थम इन तै कित जाण की कहो, ये तो इबे जाण नै तैयार हो रहे हैं। कड़ै जावै है? 4-5 दिन खातर बाहर जावै हैं। दीदी, थम कहो ना इननै कि उरे रुक जा, इनका तीसरा चौथा दिन का बाहर का टूर हो जाए। मैं के कहूँ खुशी, इब कमाणा है तो बाहर भी लिकड़ना पड़ेगा। अर इब तेरे जेठ नै देख ले, वो भी तो 10-10 दिन में आवै है ना। इब जब मैं भी तेरे की ढाला करण लाग गई, फिर घर का खर्चा क्यूकर चलेगा? तो आसपास में देख लेंगे नौकरी, ये तो मेरी बात भी ना मानते। इतना आसान कोनी यार नौकरी मिलना। या है बड़ी मुश्किल, समझा भाभी। समझाण लाग रही हूँ, अर के बात होगी, यो ही तो जावै है, घर में हम भी सां, म्हारे धोरै के तेरा जी ना लागता? वा बात कोनी दीदी, थमनै बेरा हो कि भाई। ठीक, कोई बात छोड़ भाभी नै, के काम था? काम तो वो था, एक बार के कहा करै, तेरे भाई नै कही थी, वो काका कोनी के, उसकी छोरी नै देखण आवैं थे, तो वो बोले, "आप चले जाइयो, थम एक बार बुला राखियो तुम दोनों जन।" कोई नहीं, चाल पड़ांगे भाभी। ठीक है। अर थम भी थोड़ा सा ध्यान दिया करो, घर में और आदमी भी रहैं, न्यू खुले ना अच्छा कोनी लागै। ये इसी बात है ना, थोड़ा। ठीक है, ठीक है। मतलब, बात तो कर लोगे तो अच्छा रहोगे, हैं? मान ले, तो मैं थी, चलो कोई बात कोनी, बुआ आ जाती अर माँ आ जाती तो के सोचै? ठीक है दीदी, आप ध्यान रखा करो थोड़ा सा। ठीक है यार, मान जाओ ना, मेरा कोनी लागै जी थारे बिना। यार, 5-7 दिन की तो बात है, आ जाऊंगा मैं जिबे। थमनै लागै है 5-7 दिन की बात, मन्नै 5-7 दिन 5 साल बरगे लागै हैं। यार, समझ्या कर तू, मन्नै जाणा जरूरी है। कोनी मानूं। नहीं, मैं के कर सकूं मैं? ऑफिस आले भी कह दिए। ठीक है। चल ठीक सै, क्यों लाग रहा है? हर साल मेरे 10 पे रात डाल दी। अंकित, बेटा, कित चला गया तू? अरे आ जा ना। एक बै तो आ जा बेटा। मन्नै तो कदे तेरे मामा के भी ना जाण दिया, और तू या दुनिया छोड़ के चला गया मेरे तै दूर। बेटा, कित चला गया? अरे तन्नै तेरी माँ भी याद ना आती। दुश्मन कदे सुपने में भी ना दिखे। अंकित। भाभी, कै बै कह राखी है, ना रोया करे मैं देख देख के। आज दिखण नै कड़ै बारे भरी है, जो इस दुनिया तै चल्या जा है, कदे दिख्या है के? के करूं, मन्नै तो कती जी नी लागता। भाभी, सोमबीर है, उसका ख्याल कर। वो के सोचेगा, जो तू न्यू रोंदी दिखी गई तो? अरे ना आंख्यां तै आंधी हो जाएगी। के करूं, माँ हूँ, 9 महीने पेट में रख रख्या है, क्यूकर भूल जाऊं? समझ सकूं भाभी, मेरा भी तो बालकां ही बराबर था। न्यू तो है कोनी, ब्याह करवा रख्या अर मेरा बालक है, मेरे तो ये बालक है। समझूं मनीता, या बात कहण की जरूरत कोनी। तन्नै तो मेरे पे फालतू लाड लड़ा रखे हैं। फेर भाभी, हाँ देख, आपां न्यू रोई जावांगे, वो खुशी का ख्याल कर, दो आंगल की है, अर तू म्हारे सारयां में बड्डी है, तन्नै हम समझाणे चाहिए, अर समझाणी तू पड़ रही है। बावलापण नहीं करया करदे। अरे यो तो चाहे रो के काट ल्यो, अर चाहे हांस के। न्यू कह के जाणिया चल्या जाओ है, पर बार, त्योहार, बाणी, ठाणी, वो सारी हाण याद आवैगा। सही कहवै है मनीता, मैं या चीज तो मैं समझ सकूं हूँ। जो आज खुशी पर दुख पड़ा है, उससे पहले तो ये मेरे में भी पड़ लिया। तो मन्नै तो बालक दिखे थे, मैं भूल गई उस दुख नै। इसकै तो गोदी ना आती, तू कोई टाइम काटेगी। अच्छा माँ बाप नै अगले की तो और रिश्ता कर दे तो ये आप ही नै संभालनी पड़ेगी। मनीता, या पहाड़ बरगी जिंदगी क्यूकर काटेगी या बहू? भाभी, बात तो बड़ी ए है, पर मन्नै एक फैसला लिया है। बोलो। देख, साथ तो थामनै देणा पड़ेगा। हम तेरे तै कद न्यारे सां मनीता? हाँ, तो मैं न्यू ए कहूँ हूँ, निशा तै बात कर लेंगे, अर सोमबीर कै पल्लै लगा द्यां, सिर ढका सा हो ज्यागा, दुनिया के तान्यां तै बच जाएगी। ना तो सारी जिंदगी आपां भी छाती पै नहीं बिठा सकदे इसे। बात तो तू ठीक कहवै सै, पर मन्नै तो डर एक बात का सै, जे इस बात नै निशा ना मानी तो? ना ना भाभी, मन्नै निशा पै पूरा भरोसा है। आखिर वा भी तो एक औरत है। मनीता, मानूं सूं, औरत सै, पर पहले के जमाने में अर आज के में घणा ए फर्क सै। पहले तो लुगाई नै बूझ्या भी ना करै थे, अर कुणबा पंचायती जब रुपया दे दिया करते। पर के करां, आज जमाना बदल रह्या सै, अर बालक भी बराबर खड़े होकर बात कर लें सैं। भाभी, मैं सारी समझूं हूँ, पर न्यू कह्या करैं, परिवार ठीक हो तो सारी बड़ी बड़ी तकलीफ भी कट ज्या है। देख, इसा ना हो कि एक नै राजी राखण की बजाय हम दोयां नै दुखी कर दिया। ना ना भाभी, मेरे ऊपर भरोसा रख, मैं पहलां उसतै पूछूंगी, हाँ कर देगी, जब ए किमे फैसला लेवांगे। हाँ, यो काम तू ए करिए, तेरे बात करण का तरीका ए न्यारा सै। ठीक सै भाभी, अरे मन्नै पूरा भरोसा है, निशा मन्नै निराश कोनी करै। कोई बात ना, मन्नै तेरे पर भरोसा है। आज ताईं तन्नै जो फैसले लिए सैं ना, वे इस घर के हक में कितने सारे बढ़िया रहे। बस भाभी, तू हिम्मत ना हारिए, क्योंकि मेरी हिम्मत तू ही है, और तेरे सहारे फिर मैं खड़ी सूं। कोई बात कोनी, मन्नै तो आज ताईं न्यू लगा ले, जरा सोमबीर के बाबू तै बतला के कोई काम करया करती, उसके जाए पाछै मैं तो सारे सब कुछ तेरे तै बतला के करूँ। वैसे तो मेरे तै छोटी है, पर सै तो उस्से की बाहण। जाए तो तेरे घर छोड़ के कोनी गई मैं, मन्नै बेरा था मेरा परिवार बिखर जाएगा अगर मैं चली गई तो। भाई के जाए पाछै कौन था सहारा? कोई कोनी था, बालक भी दो दो आंगल के थे। बाकी वो तो काट्या, तो यो भी काटांगे भाभी रल मिल के। मैं तो मनीता अनपढ़, इन बालकां नै संभालती, तेरा कित दिहाड़ी करां, ऐसी के तू सब गई। भाभी, इसा माड़ा मत ना करे, अर दो घूंट चा पी ले, ठीक है? ठीक सै। मैं निशा तै बात करूँ। ठीक है। मैं तन्नै कहूँ सूं, हे परमात्मा, जिसी नणद मेरे ती दे राखी सै, उसी सब नै दे, जो दूसरे के दुख दर्द नै समझ सके। चाल, चाल नहीं। अरे कोई हमने भी पाणी प्या दो, तीस लाग रही है। भाई, आगे बह रही है। सुणता कोनी के? हाथ छोड़ दे मेरा। पहले ना तिलमिलावे, एक बार मौका दे, देख राणी बणा के राखूंगा। हाथ छोड़ दिया। तुरंत तो देख ले। के है रे यो? है कौन तू? हैं? ले जाओ, पाछी जाओ हो तो। सोच लिए, बता दिए तेरा यार आड़े पाओ। देखे नहीं सा। और तू के करण आई थी उरे? मैं तो पाणी भरण आई थी। घर में और सैं घणे, और रो ना। चल घर ने, हो रहा है पाणी। चल। खा लिया खाना। के जीणा है मेरा उरे। ऊपर बोझ बणे बैठी हूँ, ना बाहर चल सकती। हे भगवान, या के कर दी तन्ने मेरे गैल? अगर तन्ने जान ही चाहिए थी, तो मेरी जान ले लेता। बुआ जी, मन्ने कोनी जीना, मैं मरना चाहूँ, मन्ने उसके पास जाना है। पागल वाली बात नहीं करया करते। हाँ, तू एक बात बता, म्हारा के किमे लागे कोन्या सा, हम जिंदा बैठे हैं, तो इसका मतलब तो हम भी मर जाना चाहिए फिर। बुआ जी, मेरी सारी दुनिया वो ही था, इब दुनिया ही उजड़ गई तो मैं रह के के करूंगी? वो क्यों था? हम कोनी हैं? हम तेरे कुछ कोन लागदे, और हम देख, कुछ कोन लागदे। हाँ, तू चिंता ना करे, इस बरगे तो कुत्ते भौंक्या ही करे। हम न्यू कहा करे, जब शेर जख्मी हो जाए ना, तो उसको कुत्ते न्यू सोचा करे जो बाजू वाले, अक जंगल के ऊपर थारा राज हो गया। बावली, ये थोड़ी तकलीफ पड़ रही है, तो लोग न्यू ये सोचे है, अक हाँ, चल, ये भी तो सर के ऊपर किम्मे कोनी रहा, और ये भी हमारी हो जाएगी। क्या कुछ कोनी, तो हम जिंदा हाँ, और खा जाएंगे एक-एक ने। बुआ जी, आज तो या हरकत एक ने करी है, कल दूसरा भी करेगा। तुम किस किस का मुंह पकड़ोगे? खुशी, शायद तो तेरी बुआ जानती कोनी, आज एक का मुंह बंद करया है, तो तेरी बुआ पचासां का और करना जाणे है। पर हर सुख में, हर दुख में तेरे गैल खड़ी हूँ। हाँ, तेरी चिंता हमने भी है। अरे, मन्ने तो इन्हें हाथां तै पाल्या था, बड्डा करया है। सोच के देख, मेरी आत्मा कितनी रोंदी होगी। फिर भी मैं न्यू सोचूं हूँ, परिवार संभालना है, मैं टूट गई तो सारे टूट जाएंगे। हाँ, देख लाडो, तू रोंदी न्यू दिखेगी तो तेरी बुआ टूट जाएगी। तू के चाहवे है कि मैं टूट जाऊं, मैं मर जाऊं? किसे दिन मेरा हाथ टेका। बुआ जी, इसी बात ना करो तुम। तो जब तन्ने न्यू लागे है तेरी बुआ जिंदा रहवे, हाँ, ढंग से रहवे, तो हाथ जुड़वा ले बेटी। मन्ने आज तू खेलती पा बस। देख, या तकलीफ तो म्हारे मैं कोनी लिकड़ेगी, अर सारी उम्र याद आओगा। जो भगवान ने मंजूर था, वो उसने कर दिया, क्योंकि लेना अर देना सब इस ऊपर वाले के हाथ में है। ये इंसान तो कठपुतली है, यो जिस बनना चाहवे, नाचना पड़ेगा। बुआ जी, मेरे को उनकी याद बिल्कुल भी खत्म ना होती। मैं किस तरह नहीं, कमाल करे है। तन्ने तो ये 1.5 साल में तेरे तो उसकी याद खत्म कोनी करी जांदी। अरे, उस माँ के बारे में सोच, 9 महीने पेट में राख्या, पाल्या, पोस्या, ओट जोट करया। और मेरे तो ये बालक है, मन्ने तो गोद ले राखे हैं। मेरी आत्मा कोन रोंदी होगी? हाँ, तू चुप हो। चुप हो जा, रो ना, तन्ने मेरी कसम लागे। यो जुकर मैं कहूँ ना, बस तन्ने उस पर करना है, ठीक है? ठीक है। रो ना, खड़ी होके और नहा ले, नहा के रोटी खा ले, जा। हाँ, खा ली रोटी। तू खाओगी, सुबह तो टूक भीतर चल लेंगे। किसी ने ना खाई है, तो एक बार नहा ले, फिर सारे बैठ के खा लेंगे। ठीक है। हे ऊपर आले, तेरे तै के शिकायत करूं मैं? अर के कहूँ, घर में 24 घंटे का दीवा जले, तन्ने इतना मान्या करते। बड़णी बहू सारी हाण श्याम बाबा, श्याम बाबा। अर तन्ने इसी कर दी, थोड़ी सी भी दया कोनी आई। अरे कम तै कम गोदी, आंगली, कुछ तो देता, जिसके सहारे टाइम काट लेती। बेरा नी के होगा, तन्ने कहूँ, जो करना था कर दिया, तो हिम्मत तो दे दे कम तै कम, ताकि जी ले। हिम्मत तो दे दे राम। ठीक सै माँ, हाँ ध्यान रख आप। ठीक है, राम राम। क्या हो गया, किस सोच में बैठे हो? हाँ। आपने बोलूं मैं कि बात होगी, किस सोच में बैठे? ना, कुछ कोनी बस। बात है, बिना बात तो तुम लोग बैठो ही कोनी। हाँ बुआ, आ जा। बैठो, बैठो। बैठ जाओ, बैठ जा। ना, बैठ जाओ तुम। अरे कोई ना, मैं तेरे से बात करनी थी मन्ने। जरूर है ना, आ जाओ तो। हो ले ना, उरे आ जा एक बार। हट। हाँ, बोल। जब बात सै जरूरी। बोलो फिर, क्या और बात है? आस करके आई हूँ। मन्ने न्यू बेरा है, मेरा परिवार मेरे खिलाफ तो जाओ कोनी। तन्ने भी बेरा है बेटा, के तै के बणगी, सोची किमे थी, बणगी किमे। अर ये फर्ज अपना बणै है, सारा में छोटी है वा, के पी संभाला। या बात तो है। तो फिर बुआ देख लो कोई, मेरे की उम्र हुई है, कोई रिश्ता देख लो इसका। इसी बात करे है बेटा। अर ऊं भी म्हारे खानदान के या रिवाज कोनी, घर की बहू के गैल किमे बण ज्या, तो हम उसने किते बाहर ब्याहवां। तेरी माँ के गैल बणी थी, वा इसे घर में रह के अपना टाइम काट गई, अर या भी आड़े रहगी। तो बुआ, इबे इसकी पूरी जिंदगी पड़ी है, अर पूरी जिंदगी ऊपर कट जाएगी इसकी उरे। अर उम्र के होई है इबे इसकी, नादान ए है या। हाँ बेटा, याणी उम्र है, त्याए तो कहण लाग रही हूँ। Our new पूरी जिंदगी तो कटे कोनी। इस करके सोमबीर, तेरी माँ ने मन्ने एक फैसला लिया है, अर वो फैसला यो है कि खुशी ने तेरे पल्ले लगा द्यां। किसी बात करे बुआ, पागल होगी के तै? पागल कोनी, मैं ठीक कहूँ हूँ। अरे, वा बाल जाण जोगी कोनी, जिसकी औकात एक रोटी की ना हो रे, वो भी आज टोंट मारता हांडे है, अर म्हारे तै न्यू देख्या कोन जा। तो बुआ, बात इसी है, मैं तो करूँ कोनी उसके लिए ब्याह। और बात रही उसकी, तो घर में रह लेगी, जो भी चाहिएगा उरे लेके दे दूंगा, लेकिन जो आप कहो ना, वो कदे कोनी। अरे, रोटियां तै पेट ना भरदा, हर टाइम पर हर चीज की जरूरत होवे है। और दुनिया का मुंह बंद कोनी करया जावे, ना मुंह पकड़या जांदा। बुआ, दुनिया का तो मुंह बंद ना करया जा, तो जब कहवां है ना, कोई बढ़िया सा रिश्ता देख कर ना, और ब्याह कर देंगे उसका। किसी बात करे है, नीचा सोच के देखे, उसकी जगह अपनी छोटी भाण होती इसी घर में, तो जब भी यही खबर है, अब उसने कुछ और ब्याह की गाल दे रहे। बावली ना बणे, दिमाग का काम ले। तो बुआ, इसकी भाण कौन है? और जब भाण होंदी, तो भी मां कौन भरता। अच्छा, तो तू आज इतना बड़ा हो गया, हर फैसले तू लेगा। ना तेरी माँ किमे कहवे वा मायने रखदी, और ना मैं। तो बुआ, एक बात होया करे, पर मान ले, लेकिन ताम तो जमा उल्टे चालण लागे। कान खोल के सुन ले, मन्ने तेरी राय कोन जाणनी, के करना है, हमने फैसला लिया है, खुशी ने तेरे बिठावांगे तो बिठावांगे, बात खत्म। बुआ, जान तो मार दे, लेकिन यो काम आखिरी बार सुन ले। मैं देखूं, जो करना पड़ेगा। बात कौन करूं? निशा, उरे आ। तू इन्हें समझा सके है, तन्ने न्यू बेरा है, घर के 12 बाट हो रहे हैं, और ना करो। फिर बुआ, या बात तो तुमने भी समझनी चाहिए। अब उसका ब्याह हो रहा है और उसका है घरआली। उसने लोग कोनी बनाना, सिर्फ सर ढका करना है, ताकि दुनिया ताने ना मारे। तो बुआ, सर तो उसका ऊं भी ढक रहा ना, इस घर में रह लेगी फिर, कोई नाटै है के? समझती कोनी निशा, थमने क्यूकर समझाऊं, थारी होगी बालक बुद्धि। देख, आज खुशी बाहर जा रही थी पानी भरण खातर हैंडपंप पे। अरे, उन्हें देख लिया ना, उनकी शक्ल है, रोटी को भाव है, और वो उसका हाथ पकड़ के न्यू कह हम रानी बनावांगे। म्हारा खून खौल गया है। अर म्हारे खानदान की परंपरा ये रही है कि जो बड्डे स्याणे फैसला कर लें ना, तो छोट्यां नै बोलण का कोई अधिकार नहीं है। हाँ, बस नाड़ झुका के हाँ ही करणी होवै है। बुआ, या कोई रीत ना है, जबरदस्ती ब्याह किसे का किसे की गेल्यां करवा दे। चल तो एक बात बता, उसनै छोड़, मैं ना करवाऊंगी। या कहाणी तेरे में बण जांदी, फिर क्यां में पड़े रे? ये ढलती फिरती छां है, आज नुन्ने, तड़कै नुन्ने। किसी चीज के ऊपर गुमान नहीं करना चाहिए। अब तू करे इतनी भगती, तो कम तै कम इतना तो सोच ले, इंसान में दुख पड़ ज्या, भीड़ पड़ ज्या, तो उड़ै इंसान खड़्या होया करै है। बुआ, खड़्या होया करै, मैं मानूं बात नै, लेकिन नू कोनी होता के अपना आदमी बांटणा पड़ जा। निशा, कुछ कोनी बांटणा, ना वा तन्नै घर तै काढै, अर वा छोटी है, बाळकां बराबर है, एक बार सोच के देख। अर आगे मन्नै कुछ नहीं कहणा है, प्यार तै मानेगी ना, उतना ही तेरी खातर आसान होगा, ना रोवै भी गी अर हाँ भी भरेगी। तन्नै तो सारा और देणा चाहिए उस ताईं। अक उसमें बाळक में के भीड़ पड़गी, पीछे माँ बाप होंदे ना तो हम छोड़ देंदे उसनै, अपणा आप भुगत लेते। अरे उसकै आगे पाछै कोई है तो कोनी, नू तो देख ले। दिमाग में पत्थर पड़ गए। श्याम नै, श्याम बाबा आगे जोत जलाओ ना, तो पूछिए, अक ठीक हैगा। ठीक सै बुआ, तमनै जो ठीक लागै वो कर लियो। कर लियो। हे भगवान। सॉरी बेटा, कोई चारा कोनी था, माफ करिए जो इतना तेज बोल गई। जो प्यार कर गए वो लोग और थे, प्यार कर गए वो लोग और थे, दिल में उतर गए। यार, कित रह गया आज यार? तो सुन भी रहे। और आ गया क्या यार? हाँ यार, क्या हो भाई? यार, किसा बुलाया है, किसा के? मैं तो सब कितों फंस गया। अच्छा, जिबे तन्नै मेरी याद आई। नहीं भाई, बिना मतलब कौन याद करे आज के दिन? यार, किसी बात करे तू भी? तू तो मेरी फायर ब्रिगेड है यार, तू ही न्यू करेगा तो यार। अरे भाई, चल छोड़, तो मजाक में कहूँ था। के दिक्कत हो रही है, वो बता भाई, इसा के धर्म संकट आ गया तेरे ऊपर आज? यार, धर्म संकट आ गया यार। बुआ प्रेशर गेर रही है, खुशी गेल्यां ब्याह कर ले यार। मैं खुशी गेल्यां कुकर ब्याह कर लूं? काल लग तो मैं उसनै बाळकां की ढाळ राख्या था, अर तड़कै उसनै न्यू कह दे यार, तू मेरी बहू है, ये है, वो है। यार, सोच के मेरे दिमाग में ये चीज आ रही है, ये बात मैं कुकर छोड़ दूं? तो ये तो मैं सोचूं यार, तेरा तो ब्याह हो ही रहा है। अरे भाई, वो है बात का है ना, के गंद होगी, उसमें क्या सोचा पाओगा? हाँ, ये तू और बुआ का साथ दे दे। तेरे ते तो सोचा, तू तो साथ देगा मेरा, लेकिन तू भी यार उस राह चाल पड़्या। भाई सुन फिर, मैं किसे राह कोनी चाल्या। तेरा सच्चा दोस्त हूँ, तो तेरे फायदे खातर, तेरे भला खातर सोचूंगा। तू मेरे ते सच्चा दोस्त मानना कोनी मानता, वो बता। मैं तो मानू हूँ यार, दोस्त के यार भाई मानू, लेकिन तू मानना है ना, तो भाई देख, जो बुआ का है ना, वो काम कर ले। तन्नै एक बात का बेरा है के, अंकित की बहू को, वो के नाम खुशी है, उसके देख ना तो माँ, ना बाप, ना भाई। अर जो और किते ब्याह दी वा, तो थारे भी चिंता रहेगी, फिर किस हाल में, किस में नहीं। और थारे बड़ा घर के तसल्ली मिलेगा, ना मिलेगा उसनै यार। अरे, या बात मन्नै कही थी यार, लड़का सुथरा मिल जाए, परिवार भी सुथरा मिल जाया करे भाई। ओ भाई, या दुनिया है ना, एक गिद्ध की ढाळ है। इन्नै मांस दिख्या अर उसनै नोचण चाल पड़े। अर तन्नै बेरा है ना, लुगाई का तो बहुत ज्यादा बैरी हो है। यार, मैं किस तरियां हाँ भर लूं? तरियां नू। भाई देख, तेरी जगह मैं होंदा ना, मैं भी हजार बार सोचदा, लेकिन मेरी जगह तू होंदा ना, तू मेरे ते इसी ढाळ समझांदा, जिस ढाळ मैं समझाऊं हूँ। जो बुआ का है ना, वो कर ले। भाई देख, एक आदमी को दो लुगाई हो सके है, कोई बड़ी बात कोनी है। देवी देवता थे ना, उनके दो दो लुगाई थी यार। यार, वो टाइम अलग था भाई, आज का टाइम अलग है यार। न्यू बता यार, तू एक लुगाई है, वा अपणा मर्द नै दूसरे के सहन कर लेगी यार। ये भाभी खातर भी तू सोच या बात तू। तूने भाभी को पूछी है या बात कि वा इस फैसला पे राजी सै ना है? कानी राजी है। जिस बुआ बात करे थी, बुआ धोरै थी, वा भी नाट गई। नाट गई? कोई ना भाई, देख, भाभी नै तू समझा, तेरा कहणा तो मानेगी। अर देख, यो तेरा घर है, अर तेरे घर की इज्जत है वा। इज्जत, तेरे घर की इज्जत नै ठोकर ठोकर खाण के ऊपर छोड़ दे, वो तेरी मर्जी है भाई। अरे यार, बस या टेंशन खा रही यार, ना तो उस खातर यार। एक टेंशन या थी, भाई छोड़ के चला गया यार, जिस टाइम गया उस टाइम मिलण भी कोनी पाया यार उसने। आज लग वो दर्द खाण लाग रहा था रे यो। भाई देख, तेरे सारे दुख समझूं हूँ, लेकिन देख, तेरे कहे किते जाओगे ना और दुख पाओगे ना, तेरे भाई की आत्मा भी रोवेगी। तू इसका नहीं रही ना, तो तेरे भाई की आत्मा का तो सोच रहा है, वो ऊपर बैठा देखता होगा, क्या सोचेगा, मैं के रह गया, मैं जो गिराई थी, उस ताईं तो धक्के दे दी मैं। यार, मेरे इतनी समझ में कोनी आ रहा, मैं के करूं? मेरे दिमाग में ना भूचाल रहा है कि मैं कदे नहीं जाण लाग रहा, कदे नहीं जाण लाग रहा। जो मन में भूचाल उठ रहा है ना, इसने डाट ले और शांत कर ले दिमाग जमा। और तेरे खुद में समझ नहीं आती ना, तो जो बुआ कह है, वो कर ले फिर तू। तो देखेंगे भाई, भाई देख। सोचांगे, लेकिन तेरे भाभी भी तो पूछनी पड़ेगी, वा के चाहवै है। देखो, उसके ऊपर होके यार, मैं ये फैसला कोनी ले सकता। भाई, मैं समझ सकूं हूँ, एक औरत है ना, दूसरी औरत ने कितने सहन कोनी सकती, लेकिन उसने आज का दिन खुशी की मजबूरी का हालात का बेरा है, तो मेरे साथ तो नाटक बंद हो देख। और देख भाई, वो थारे घर रह जागी, दो रोटी तो खागी बेचारी, हाँ? और उसकी तो कोई बात है कोनी। चल, बाकी यार, thank you. चल यार, अरे यार, कोई ना भाई साहब, अब कोई भी दिक्कत आओ ना, तो आधी रात में याद कर लिए। तेरा भाई लगा ले, दोस्त लगा ले, हमेशा तेरी परछाई बन के खड़ा होगा। तो टेंशन ना ले यार। हाँ। बाकी इसी ने बतावे नहीं कि तन्ने आधी रात में डिस्टर्ब करो। बाकी thank you भाई साहब। कोई बात नहीं। लो, छोरा जाए पीछे ना, सारा सब न्यू पड़्या है, संगवाना पड़ेगा। क्यां का जी नहीं करता काम करण में। ये सारे दिन देही में सत्ते ना रहा। माँ, रोटी घाल दी, आ जाओ, रोटी खा लो। ए, रोटी तो पाछे खाऊंगी, पहले तो एक बार नहाऊंगी। फिर पानी घाल दूं के? पाछे घाल लिए, बैठ जा तू मेरे धोरे एक बार। के बात होगी? बात तो क्या हुआ थी कि मैं